संसारात मुनीस जाऊन आयला आकवार मुरेक कुसवेन चेसून जोरोम घेतला बेथलेहेम शारात गोरवाच्या गोट्यात जल्मला काय बोलीने सोयतात आमची गोरां संसार रोतून देवान आतां वेक रोतलो झाडां पोडां कितलीं गोडां आतां कशें नासलो येवेन ताका नाडून आतां बाबडो पोसलो केन्नाय दादलो संवसारांत जाता दावां वचलो संदेश पाठवूया मनशाचेर आसता चिंतना